चल थारो भी कहो जिला बेटा पकड़। आवा गम्मत करन देव वा पीछे मारो देवर। थारो देवर आरो कोण छे बे? हा बे गावनो गायरो જ કેસો। गावनो गायरो हाव कह के तूने लाडो कर लियो छे। ते आया मोहन। हाँ। ये पोरे काय कहाँ से बीच में फंसी गई यार? तर ट्रॅक्टर लावा। क्यों? हेडांगा नी। नहीं रे, घेर तो का हाथ में छे। हाँ। आ ट्रैक्टर कैसे चलावांगा? साली माखा लगत की लगाई नहीं रही है वो गेर। मका लगत की यार ये दारू पियल होई गया यार। क्यों रे? हाँ। किसको बोल रहा है? मैं? हाँ। कहीं नहीं, एक भाई आई थी तो उसको बोल रहा हूँ डिजाइन वाली। क्यों रे? हाँ। ए, इधर आ। हाँ। इधर आओ यार। चल जरा आगे और। कहाँ? अबे साला भाग जा। नहीं, मैं नहीं जाती। क्यों अबे नहीं? भाग, थारी माई केवड़ी छे मरी जाएगा नी। बेटो आरो कहीं की जरा आगे आ। क्यों रे? हाँ। क्या हालचाल है तेरी? हालचाल? हाँ। वो अगली रात में बताया था तो भूल गई। क्या बताया था? मैं वो ये चोरी न लायो थो ना, रकम न बताई थी ना। क्यों रे, ऐसा काम करता है? वो दो एक तो तेरे को वहीं पेरा दी थी। मेरे को? न दो एक गिरो धर के ना हूँ। किसको पेराई थी? हाँ? किसको? किसको? मेरे को? मार। फिर बोलेगा? मार मार। मैं नहीं मारती। नहीं, अब हाव मारूंगा। नहीं नहीं, मेरे को लग जाती है। लगा तो लगा। ए। मोहन तुका लग गई बे। करे? हाव ये बाई का चक्कर में भाई से झगड़ी पड़ियो। वो पोराई मारी रही थी। हाँ। तर तुका इन लगी रो तो तू काय पहले से मराडेल छे काय? हर गम्मत में सपाटा महाराज तुका मालूम छे, इतना सपाटा महाराज के सब मारी मारी चटाचट कर दे। बेटा का खूब सपाटा मारे तो की मका इन लगी रोज। आप मका बता, खंडवा में प्रोग्राम थो। हाव। ती बाईने सपाटा एका हातात सपाटा મને खाया नहीं काय? हाव। खाया। खाया। अच्छा लग्या। अच्छा लग्या। आप कसो लग्यो? अरे अपना रही तो पागल बने आव। अच्छा लग्यो, एक काम कर। अबे तो तुका थारी बाई चिपला मारत सा मखा क्यों मारत बे? घर की बात भी लोग न का कच बेटो। घर की बात न तर काय हाव लात ना खाया करू। जेव्हा लोग कहते की भाऊ भाऊ भी झगडी पडत होती। हा बाप बेटा उपटा उपटी खात होती ना, भाऊंची लाल हाल। हा वल्यंकर वल्यंकर। मायक नहीं आले काही तर मुंढा में खोसड हमारा ऊपर चढ़ चढ़ करी उला नहीं उला ही। जाऊया। तू एक काम कर। हाँ। सब काम धंधा छोड़। हाँ, नहीं भाई से पैसा आलं। Hello hello. काय? हेलो। धंदे यारू नहीं तो वो का काम में लई लेगा। हेलो। चल चल। हाँ देख, आपण कुछ असो करा हाँ। कि रिश्तेदारी का देख। रिश्तेदारी का? दारू झालो, दारू पी ना चल्या करच भालू। तो काय करा? बे चल, आपण बहीण खल्या ना, चला बहीण ख। बे हाव बे मोहन, बहीण को तो भूलीच गया आज। फिरी। चल तो। बहीण खल्या ना चल, झाला बैल। तू मखारो असो बोला तर चल। चल। मारो माथो फोडी राख्यो तू न सम। बहीण। जेव्हा देखा जेव्हा आपल्या एका सिलगाया करणं सलाख। कोटड़ा में अपनी बहीण दी जाई। कोटडा में? हो, कोटड़ा में दिन ने कोटड़ा में अपनो जियाजी भी रह जाए। हाव चल। चल, ई ग्राम कोटड़ो छे। अबे तब बहन अपना कोटड़ा में दीच की तो जियाजी भी कोटड़ा में रहेगा। हाँ यार, वहां ज रहेगा ये। का बिना जियाजी के लोग का बहन दे दीज। चलता ई गाँव ई कोई उपयोग यार। हाँ मखा यार। अंदाज छे दांत चमकीराज पर मुंडो कालो भोर देखाई रोय। मख तो लगत के सुनील को हेल मखा नहीं, लगा नहीं। कि सुनील को हेल को छुटी गोच। चल चल चल। अबे नहीं बे। हाँ। अपना आदिवासी भाई ना नाव जैसा जैसे झाड़ माड़ काटी पीटी दिया कि अपना लोग ना ना हाँ। तो ये छे ने के जानवर भाग्या जोलेंग से। जानवर नी, थारो बाप मगर मच्छ पड़्यो જ घोटी जाएगा। चल ऐसो निकल, नहीं तो लेकरू ना पछा सरका साला निकलला। अबे ऐसो ऊपर टकेड़ीच पर नीचे रहेगा तो थारो बाप माथा च पोकू देगा। चल पर पूछा तो सही। चल चल। हाँ, हाँ। जाऊ मत, दातन निकाले रोज। राम राम। अरे राम राम भाई, राम राम। जिंदो छे बे, उच्चो कर જ हाथ। हाथ नहीं उच्चो। हाँ। देव बाबू जैसो फू फू करी रोज। हाँ यार, देखा तो वो सो यार, पण काचड़े में देखा साव झो चमकी रोज है की। काचड़ाई मनी आधी फेकाय के नीचे की ढकेल छे। राम राम। अरे राम राम भाई, राम राम। आऊ भी करू। नहीं बे। हाँ। उ जराक माणूस जसो छे पण छे जानवर। आधो। हाँ आधो। राम राम। अरे राम राम। राम राम। अरे राम राम। हाथ नीचे कर। अरे तब हाथ नीचे कर। अरे तब हाथ नीचे कर। हमका सयन नहीं है बात मुंडा। अरे तुम राम। हाथ नीचे। भगवान ने 32 दात दिया ने ये खाली रोटा चरणच का लेन थोड़ी एकाची बोलने पे साला खवडायल। अरे तो तुम राम राम आरू हाथ नीचे। अबे मका सयन आरू। हाँ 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 असो हाँ पजा। अरे राम आरू ये हाथ नीचे राखाय ना तर काही उच्च होणं का लायक नाही रंदे ना का। तर राम राम आदमी कसो कराय मुंडासी। अरे पागल आरू कहो कि हाथ नहीं उच्चो। यार तुम कलंक पैदा हुई जरा सा। हम हाँ हमारा घर में पैदा हुआ का थारा घर में राम आरू असो हम कर कले बेटा। पैदा हुई आज ही झगड़ा में छे ने एका काय नहीं आपण कलंक पैदा हुई आज। कले हुई आज? हम ओलेंग पैदा हुए आज हमका काय हेर रहेगा। हम दो या खट्टा पैदा हुए आज हमारी माई का तो हेर नहीं है कि हम कहाँ पैदा हुए आज। अरे तो वो जाओ कहीं आरू नीचे मुंडा से बोल तो साला होबड़ा एका से बोल नहीं खिलोला तो साला कसो पछा ठोकी देऊं। अरे तो बात सुनत की नहीं यार। नीचे तर नीचे सुना नहीं ये काय थारो मोठो बा लगत ती एकच उच्चो कर। तुम कौन आई? आरू हम कौन आई? अरे यार हम छे कनी हम अबे तो तुम आए तो तुम काय लेना है? कौन है तुम? हम अबे तो हम तो कौन है? कहाँ से आए? मैं बिहान। अब का उफरत दौड़ो जो रखड़ा का उफरत जाए अलेगा। अरे पागल हाँ। ये मारो गाँव आई। हाँ तुम कौन है? अरे ये गाँव में कोटड़ा में हमारी बहन दी तो हम हमारा जियाजी का राय। कहाँ रहो तुम? पाभाई। पाभाई। हाँ। यहाँ तुम्हारी बहन दी। हाँ। काय नाव छे को? काय नाव छे रे? अपने नाव बहन। तू तो कहीं की अपनी बहन नहीं है बे। अबे तो बहन को नाव काय छे? हम तारू पहचान तो नहीं बहन काय कज। अबे अपनी भाभी का हुई थी नी। हाँ। वो का बहन कज ने भाई जी का होनी वो का भाई कज। हाँ थारा चढ़ेल की हाँ तो को क्या बहन बहन कर रो तो कहीं कहीं नवा गुटको निकले होएगा। हाँ मैं बहन का गुटका निकले। अरे काय नाव है? अरे हमारी बहन को नाव कुंवर छे रा कुंवर। तुम्हारी बहन को नाव? हाँ। कुंवर। हाँ बे सा जंगली सुअर। वो मरेगा वो मका बहुत बेसिन रकम देखा जाए। हमारी बहन को नाव कुंवर। तुम्हारी बहन को नाव कुंवर। ना तुम्हारा जिया जी को नाव मालूम छे? आओ। काय छे? जंगली सुअर। जंगली सुअर। आओ। काय लेना है तुम? बहन का लेना। तुम्हारा जिया जी को पहचानो? नहीं। मुंडन ने देखा है मरी को होएगा। हम एक आधी बार आया था कि बहन का यहाँ। हाँ। तो हमारो जिया जी केरल में चरने चली गयो तो। अरे तुम्हारो जिया जी छे ने? हाँ। हाँ छे। हाँ। है कि नहीं? हाँ। तो हाँ तुम्हारो जिया जी। हाँ। हाँ। ना तुम मारा साला। ना माला बोला का फाड़ी ने फेंकी दे। ना माला बोली रोज। कौन आई? कौन आई? बे हाँ। कौन आई तुम्हारो? अलिया। कौन आई? अलिया। कौन लगू थारो? थारो कौन लगू रे? तुम मारी बहन का भाई, मारी भाई का भाई आई ने? मारी भाई का भाई आई? ताऊ कौन आई? हमारे। अलिया तोड़ो छोटो पड़ी अलिया। तार छोटो पड़ी अलिया। तू भी अलिया रे। वो खबी बुला, वो खबी बुला, वो खबी बुला। अलिया इज्जत से समझे रे, समझी नहीं रही। सावान चल सावान नहीं तो कुन आई रे? अलिया आई जा। तू सालो छे कि नहीं मारो? सालो छे? आओ कनी। सालो छे कि नहीं? हाँ कुन आई थारो? मारी बहन को कुन छे? थारी बहन को लाड़ो। मारो भी लाड़ो। अलिया रे। कनी कनी लाड़ो कहीं नो तो मार तो नहीं है कनी। अलिया कुन आई थारो? वो ना काय कहो? अबे हाँ थारो कुन आई? मारो। हाँ। मारी भाभी को भी लाड़ो। आरू कहीं खाएगा? नहीं। आरू कहीं खाएगा? साला आई ना खाना के लिए मांगे। 25 दुकान न मानो खुली करी थी। जब भी वो कह रहा कि तुम्हारा साला को ना को पेट नहीं कितना खाऊंगा बे? कितना दिन का भूखिया छे? कितना दिन का भूखिया छे? कहीं नहीं। आरू खाएगा? हो ना? तू कौन हो? नहीं मैं तुम्हारो पेट फूक गयो। हाउ कनी साला खाना का लेंड बटका भरत तो। काय खाज मुंडो हाथ चारे ने काम कर रहा है। नहीं देव। अरे हो ना. नहीं, बस भाई, पाय लागू. ती काय कसर तर नाही राही? कसर काय, अगला जन्म में भी भूख लगना की. अब भाई, हम भवन भाईजी का कही, अगला जन्म में बहन नहीं पैदा कर भाई, जियाजी पैदा कर. नहीं तो हम तो कहूंगा कि तू 5-6 बहनच पैदा कर लो, पोरिया पैदा मत कर. मरगा तू, मरगा काय? साला एक बहीण मत हात पाईन रहे आहे. वो का से तो जियाजी आपण का बी लाडा कराडी देतो बे. हो, नाही तर तू करी अरे, नाही काय का काय? कर मारी चामड़ी उठाઈને लायो आज. त्यामुळे काय मारो टोंगळीઓ वांज पडी होय. हाव तर असं आहे होय भवन. देख, थारा भाई आया. काय है गो? उनका पूछ, खाना में कहीं कमी तो नहीं. कोण आयल छी? थारा भाई आया. मारा भाई? आओ. काय नाव छे उनको? अरे, मोहन ना जौरी. भवन ना झवरे हो? आओ. सही मायल छी? हाव, दसा मावचे. मारी बात सुनो. हाँ. मारा भाई छे नी इतना साल माया बहुत दिन मामा का लेना आया आज. तो तुम ना कहीं मारा भाई ने की कहीं खातिरदारी करे की कहीं नहीं? नहीं, हर साल आवजे आવો सरात न. अरे, उनका पूछ तो सही, खातरदारी करी कि नहीं. सही माँ, हाँ, जाए नहीं मैं पूछूंगा मारा भाई नसी कि तुम्हारा जिया जी ने तुम्हारी कहीं खातिरदारी करी कि कहीं नहीं. पूछ. हाँ, जाए रही. मोहन, बहीण इली ह काय? अले, आडमच बोला. हं? आडमज बोला नाही का, साला सांड पछल की डळंगा जसं अटकेल राय. अरे भाई. बोलली. बोलला तो नाही ना, काय बोल. ओ मामा, ओ मारा भाई. બેન, મારો મુયા નળાઈ દુખી રે, નળાઈ પપી એક પડ્યો છે. काय हुई गो भाई? तुमका जियाजी ने बतायो नहीं हमका काय काय हुई हो. भाई मोहन. काय? मारा पास मा. मत जाय, मत जाय, वो लटकेल छे काळ गो. का भाई, किनका डरी रात तुम्ही इतना मान? हम देव बाबो फुसांडा भर रोज. कोण छे? पछत एक चाईल लेगा. पाछा? हाव. पाछा तर तारा जियाजी छे पागल. जियाजी छे वो- हाव. जाऊ आपण, चला. हं, चला. कोण? चल. नहीं जमना गो. मैं पूछी लेने की जियाजी घर तो नहीं है. जियाजी छे. थारा जियाजी. हा? थारा जियाजी छे नी मार्केट में गया, बाजार गया. बाजार? हाव. जियाजी. चल, जियाजी मार्केट में गया आज बाजार. हाँ. मार्केट में लोग काटी रखा गो ना, खाई जाएगा, चल. का भाई भवन मा पास का भाई? मत फूट पर मत हाथ लगावा, चामड़ी हिटेल छे. क्यों भाई? हाँ. वो खूब जियाजी ने दियो नहीं वो कासे. का भाई? हाँ. तू इतना दिन में आयो तो थारा जियाजी ना हाँ. कहीं थारी खातिरदारी करे की कहीं नहीं? वो बहन, हम नहीं कहा जब भी दिए. सही माँ? आओ. इतना मान? वो बहन, इतना संडा संड कर दिया, आज खाली एक इनो लाई तक के पास. का भवन, थारा जियाजी ना सु काय खवाड्यो तुख? हमका तो हेरन नहीं घेऊ काय किती घडी ते. इतना मान खवाड्यो? येते मान रकम न गिनने भी नहीं दे न देखने भी नहीं दे. सही माँ? हाव, सडा सडबत देनोज पलेट न मग देनोज. अरे भवन. हाँ. थारा जियाजी की छे नी हाँ. बात જ अलग छे. थारा जियाजी छे नी हाँ. ये पूरा गांव का पटेल छे. पूरा गांव में छे नी हाँ. अपन लपकती छे. तुमज? हाँ, बहुत पैसा छे अपना पर. मरा बाप रे, ते जियाजी पहले से असा छे की नऊ बाडी चेंज कराडी जैसे काळे भोर? अरे पागल, असं मत रुपया कर. वाळा नको काय क्यों? हा? रुपया वाळा नको काय, काही भी कलर चेंज करी सकत. नहीं, पागल. तू चेंज करा, जब भी चेंज करने को मौका आयो तो कहाँ तफड़ी अच्छा को? हा, कोण? अब भी चेंज करने को मौका आयो तो निकले तो लट लई ना. का अबे नाही बे, बहीण छे नी अले हो रा का बहीण? काय भाई? हा, जियाजी आईन राखच के? बहुत अच्छो राखज मख का भाई. नहीं, तू कभी जरा से भी तकलीफ कही दीजिए हमका, हम राखी लेवांगा तुका. भाई. हाँ. मक छे नी मम्मी की बहुत याद आई रही. कर मम्मी कशी ती आपली? अबे, हा वाले दूर मुंडो करीने पैदा हुयो तो की मका काय है मालूम? तर मारो तारो मुंडो ने थो कई की दायन कई रही थी तो. हाव, थारो मुंडो तो डॉक्टर ने लगायो. बहनज का पूछ होना देखे होएगा. का बहीण, आपली माय कशी ते? मम्मी? हाँ. मम्मी छे नी हो. एकदम थारा जियाजी जैसी थी. जियाजी जैसी? हाँ. ये इतनी बेकार मम्मी थी हमारी. पागल. हाँ. मम्मी का बरा मसोनी कहीं नो. अच्छा, मम्मी अपनी जियाजी जैसी थी की? हाँ. आई ने साळे मरी गई. यार, सही बात नहीं था, अपन खराब हुई जाता. ये काम कर। हाँ। काय? अब हम तुझे लेना है। मका लेना है भाई। हाँ चल। चल अब मारी बात सुन। हाँ। अपना छोटा भाई कनी हाँ। यहाँ रखी जा। क्यों? अपना यहाँ छनी हाँ। बहुत खाना पीना का छी। काय बात करे? थारा जियाजी के छनी हाँ। अकेला को बहुत बुरो लगेगा। नहीं नहीं, जहाँ देखा जहाँ ये ले जाया कर, आज हाँ बहन का लेने जाऊंगा आज। चल भाई, तू चल तो। अरे काय बात छे, काय हुई गयो? हाँ बहन हमारी बात सुनो। हाँ। हाँ छनी हाँ। जाई रही मेरा पियर। हाँ। जाओ कि नहीं? अरे थारा पियर जाई रही। हाँ। ना मारा घर को काम थारो बाप करेगा। देखो चल, तुम्हारी बात सुनो। मारा घर तुका मालूम छे काम केतरो छे अपना घर? काय हुई गो तो? अपना घर काम केतरो छे? पहले तो धीरे बात करो महाराज। मका धीरे बात करता नहीं होती। कौन कौन लेना है आज? तू मारा लेना भाई है लेना रे? है। आओ तो थारी बहन का बिन ले हूं। तू लेना है आज? वो ना कहो तो हम ले जावांगा। मारा घर को काम तुम्हारो बाप करेगा, लेना आएगा। काय तो काम? काय काम तो? काय काम छे? अबे मारा घर काय नहीं काम है? काय छे? 80-90 बैलिया, हाँ। 60-70 बसीना। 80-90 बैलिया, फिर? 60-70 भैसे ना। हाँ। ने हेलगो एकटाज। हाँ कह रहे कि मारा घर काम बहुत छे। देख तुम्हारी बहन का एक शर्त पर भेजी सको। हाँ लो। कसा? मारा घर छे नी, हाँ। काम बहुत छे। हाँ। एक भाई रह जाओ हाँ। न तुम्हारी बहन को काम कभी संभाल लो हाँ। तो हाँ भेजी सको। काय काम बहन को? अरे तुम्हारी बहन को माही दूध बनाओ, रोटा बनाओ। मी समझी गेला अन्नी। काय समझी गो तू? हाव कमजोर छे। हाँ। जियाजी का मही हाँ, दूध हाँ। घी मक्खन ए ओ हाँ। ऊ।